मेरे सब बहन भाइयां ने मेरी हाथ जोड़ कर राम राम, और मेरी बहू बेटियां ने बहुत बहुत आशीर्वाद। सदा सुखी रहो, मौज में रहो बेटा, हंसती रहो, मुस्कुराती रहो। अपने घरों में सुख शांति जरूरी है अपने बच्चों के लिए। जिस घर में हंसी, सुख, शांति होगी, उड़ै ए बच्चे संस्कार लेंगे, बड़ों का सम्मान होगा जित, नहीं तो भूल जाइयो संस्कारां ने। बस ये चीज़ थारे हाथ में है। तबे मेरी बाणो, बच्चों, बहुत बहुत प्यार, लाडलो। अपना भविष्य देखो, स्याणे बालक छोटे हैं, अपना शुरू तै अपना ध्यान उस पर रखो, फोकस, अपना खेलो कूदो और मौज भी करो, स्वस्थ भी रहो, आयुष्मान भी रहो, दीर्घायु रहो और आज्ञाकारी बच्चे रहो। सुनो बे बाणो भाइयो, माँ बाप, एक छोरा, गाम की बात। भाई, आजकल सब अपने बालकां ने न्यू सोचें, जो हमने करया है वो म्हारे बालकां ना करना पड़े। खेती बाड़ी है भाई गाम में, और के साधन है? अपनी देही तोड़ा लेंगे, अपने हाड गाल दे हैं, तमने सब ने बेरा है। अपने बालकां ने पढ़ाण खातर, और वो ही इनने करया है। ये किसी एक बच्चे की बात है, सुनो। बेटा पढ़ गया, लिख गया, भाई चलो सरकारी नौकरी नहीं मिली, छोटा ही मोटा धंधा, अपना काम करण लाग गया। पर ब्याह दिया, थ्या दिया। इब जो आण आली म्हारी बेटी थी, उसने प्रेशर डाल दिया, अक जी अपना को छोटा मोटा घर किराए पे ले लेंगे, शहर में रहेंगे। मतलब छोरे की वृत्ति जब शुरुआत होवे है ना, वो समझ लियो, उड़े ते सब कुछ खत्म होण लाग जा है। इबे प्राइवेट एक को छोटी मोटी नौकरी और बाहर का रहना, वो भी एक टेढ़ा काम है ना। तो माँ बाप ने जो कुछ कर कर के पढ़ाया है, उसका तो कोई दाखला नहीं है इब। बस भाई, आण आली उस बेटी ने सुविधा चाहिए, वा नहीं रहेगी गाम में। सच है ये, सुनियो। बुजुर्ग, हमें भाई मत रह रही है। बाप ने कहा, बेटा, बहू आड़े ना रहनी चाहती, कोई बात ना, इब हम जीवा हैं, हम कमावां, इब ले जा। समझ गए ना, बेरा था उनने, अक आड़े नहीं डटेगी या। क्यों? कोई काम नहीं करना, दोनों जने खेत में काम करके आवें, घरां नहीं होया पावे, रोटी तक मिले नहीं। और भाई, नई नई बात, तो आड़े सारे ढाला उनने सोचनी पड़े है। ले गया उड़े, कुछ दिन तो अपना वो जाके ले लिया किराए पे। भाई, सहज सहज आते जाते रहे, बाबू ने भी दिए और भाई उनने एक छोटा सा घर ले लिया। माँ बाप बहुत खुश होवें अक म्हारे बेटे का घर हो गया। और वे क्यां ताईं कमाण लाग रहे हैं? जब जितनी थोड़ी सी जमीन है, उसमें वह दिन रात क्यों कमावें हैं? उन खातर तो दो टूक थोड़ा करण में भी खा लेंगे वह, उनका हो गया उड़े। भाई, कुछ ऐसी बात हुई अक वा माँ बीमार होगी। माँ बीमार हुई तो बाप ने सोची कि बेटे ने के धोरै चालें, अड़े इतना पैसा कित तै ल्याऊंगा मैं, अर ना मन्नै अस्पतालां का बेरा अर ना और कुछ। भाई अपनी पत्नी ने लेकर और वह बेटे धोरै जा हैं। चले गए। तो वो जो घर था, वो छोटा ही था। देखते ही के साथ पहलड़ा ए रवैया, अक तम पापा कै दिन में जाओगे इब? अक क्यां तै बेटा? मैं थारी टिकट करा दूँ है, वो फिर चाणचुक ना होया करती रेल की। बोले, अच्छा भाई, हम तो इब न्यू सोच के आए थे, अक ले भाई उड़ै रहेंगे बालकां धोरै भाई, उम्र होती आवै बेटा। भाई, उसके ऊपर इतना प्रेशर आ गया छोरे के ऊपर, अक मन्नै न्यू कहंतिया नै शर्म आवै है बार बार, अक वा भी म्हारी ए बेटी है, और जिसका प्रेशर पड़ रहा है। मतलब यो है, अक एक हफ्ते की टिकट कटवा दी, एक हफ्ते का टाइम सै बीच में, और वो उड़ै तै चल दे हैं। तो छोरा के कह है, अक बाबू फेर मत आइयो, अड़ै मेरा ही गुजारा ना होता इस तनख्वाह में। अपने गाम में रहो तुम, अपनी खेती बाड़ी संभालो, फेर मत आइयो। हो गया फाइनल। भाई, जब ये कही जा बेटा, ये कह देगा, तो समझो तुम, अक उड़ै तै क्यूकर तै पाँव उठेंगे और क्यूकर वा अगली जिंदगी गुजारेंगे, जिस बालक खातर माँ बाप के करे है। वह आगे कुछ दिन बीते, अपना दवाई तक भी नहीं दिवाई, उसने ही रास्ते में को गोली गाली दिवाई और वो थोड़ी बहुत जिसी भी हुई अपनी लेके घर चले गए। दवाई के लिए नहीं लेके गया, पापा मैं दवाई कित तै ल्याऊं। फिर भाइयो, अपना फिर अपने उससे इलाज उलूज करा के वा ठीक होगी। घणे दिन हो गए उसकै शिकायत थी भाई अटैक की, वो हल्का था बाजगी और बता दी डॉक्टर ने। फिर भाई उसने प्लान बनाया, अक न्यू का न्यू तो ना छोड़ूं छोरे ने, बाप ने, कुछ तो इस तै मन्नै सीख देनी पड़ेगी। कितने बेइज्जत होकर आए हैं। तै इस माँ कै दोबारा फिर शिकायत हो जा है। उस दिन लेके यू चाल पड़े, कई साल पीछे की बात होकर फिर वह रेल के स्टेशन पर उतरे हैं और वह कित अपना कोई घुमाई फिराई है, वो बहू ने वो देख लिए, ये खड़े हैं उड़ै, और इन वो एड्रेस बूझते हांडै हैं किसे धोरै। बोली के, देख तेरे माँ बाबू फेर आगे। छोरा लखा के अर नाड़ फेर कर साइड दे लिकड़ गया। देख बाप ने भी लिया, माँ ने देख्या नहीं था, बाप ने उसकै आगे बताई नहीं कि या मर जाएगी, पर बाप ने देख लिया। वो पूछते पूछते क्यूकरे भी आनकर पहुंच गए। इतने में वो दोनों जने घर में बैठे बैठे न्यू कह रहे हैं, अक जै इब आ जां ना वो आड़ै आंते होंगे, तो आण नहीं देने हैं। न्यू कर ले, इस घर का ताला ला दे, चाल इतने बाहर घूम फिर के आवेंगे। इतना भाई वो प्लान बना रहे हैं, इतना उड़ै आण कै वा टैक्सी पैक्सी रुकगी, ऑटो। भाई जिसे कुआड़ खटखटाए, वा बोली, वो छोरा जाम बोल्या, कदे मम्मी पापा आ गए हों। बोल्या ना, वा बहू बोली, बता दूध आले का भी टाइम हो सकै है, वो भी हो, ले मैं खोलती हूँ। गई, देख्या तो मम्मी पापा खड़े हैं, दो अपने बैग ले रहे हैं। वा तो देख के अर उल्टी हो ली, न्यू कोनी कही भीतर आ जाओ। बोला, आ लिए। वो तो आया छोरा, पापा, मम्मी आप क्यूकर? बोला, क्यूकर के बेटे, अपने बेटे धोरै कोड्डे बाबू जाओ। अर बोला, मन्नै जब न्यू कही थी कि दोबारा नहीं आणा आड़ै। बोला, वो न्यू बन रही है बेटा, प्लान बना के आ रहा। अब देख, देखूं ही बीबी। बोला, बेटा, रहण रहण ना आ रहे हम, तेरी माँ की तबीयत खराब हो रही है। अरे या बड्डे डॉक्टर के दिखाणी है। बोला, तो मेरे धोरै इतना ब्योंत ना है पापा। चलो अच्छा भाई, पर इब हम आड़े ही रहेंगे। अक आड़े क्यूकर रहोगे? अक भाई, हमने आड़े फ्लैट ले लिया एक। कह देखी तो, अक आड़े सी है वो, यो जड़ै ऊंची ऊंची बिल्डिंग खड़ी। बोला कि पापा, तन्ने फ्लैट क्यूकर ले लिया? कितने में आया? तेरे धोरै पीसे कित तै आए? बोला, भाई, कंपनी पहुंच रही है गाम में, जमीन एक्वायर होगी, निरे पीसे मिल गए मन्नै तै, 1 करोड़ का तो फ्लैट ले लिया, और भाई, बाकी के इब अपना गुजारा करेंगे। बहू के तो हुए कान खड़े, बोले, 1 करोड़ का फ्लैट? अक हाँ। अर बेटे, हम थारे न्यू कोन्या आए डटण आले, हम थारे कार्ड देण आए हैं। परसों उद्घाटन है, गृह प्रवेश है घर का, अर तमने भी आणा जरूरी है। बोले, अच्छा पापा। भाई, ऊँ राजी भी हो रे। फेर बाप बोल्या, अक बेटा सुणो, आइयो, न्यू सोच के आइयो, तन्ने मेरे तै न्यू कही थी ना, अक पापा, म्हारा घर छोटा है, आड़ै कोन्या बात बणै थारी। तो बेटे, मन्नै यो बड्डा फ्लैट न्यू लिया, अक यो घर छोटा, उड़ै सारे इकट्ठे रह लेंगे, उड़ै भीड़ ना लागेगी। आड़े ताईं भी कही उसने। बहू बोली, अक हम तो अपने छोटे में ही रह लेंगे, पर इन धोरै नहीं रहना है। होगी बात। छोरे कै चोट लाग रही, लाग बहू कै भी रही। बोला, बेटा ले, हम जाएंगे इब, कार्ड दे चाल्या हूँ अर आ जाइए। चालते चालते दोनों जणे पायां में पड़ गए। बोला, पापा, इसकी चाबी तो दे जा, इब यो खामखा आड़ै बंद रहेगा। बोला, हमारा बंद क्यों रहेगा भाई, हम आवेंगे परसों, मैं तो तमने यो देण आया हूँ। बोला, अच्छा, कहाँ? बोला, पापा, उन्नै दो बात कही बेटे नै, अक पापा, मैं तेरा बेटा ही ना हूँ। बता, तू कित ले जाएगा इस संपत्ति नै? सै तो या मेरी है, या तू मेरे नाम करा दे यो फ्लैट। बोला, पक्का करा दूंगा बेटा, पर इब सुन ले आड़े खड़ा खड़ा, अक साची कहा, तम इब म्हारी गेल चालो दोनों जणे 6 महीने ताईं, अर 6 महीने ताईं तमने उड़े ही रहना है। म्हारी हारी बीमारी की सारी सेवा पाणी तमने करनी है, अर फिर करवा दूंगा। भाई, बहू ने तो फट देसी हाथ लाया, न्यू बोली, चाल, के 6 महीने की बात है? बोले, बावळे, 6 महीने ताईं। 6 महीने ताईं चले गए गाम में। 6 महीने ताईं न्यू टूट टूट पड़ रहे उनके ऊपर। ले मम्मी के खागी, ले तन्ने नुहा दूं, ले तेरे पां दाब दूं। और वो पापा देखे, वो पापा कै मंड रहा और वा सासू कै मंड रही। भाई, करोड़ की कीमत का घर है, के हरज है? और फिर अपने हैं। ये 6 महीने लिकड़ गए। जब न्यू हो गया कि पापा, इब हम चाल लेंगे, देख, इब मम्मी भी ठीक सै थोड़ा, अरे 6 महीने की कही थी तन्ने, हो गया, इब वो फ्लैट हो गया नाम म्हारे, करा दिया तन्ने? बोले, हाँ, करा दिया। बोले, उसके कागज तो चाहिए। बोले, ठीक सै, मैं वकील ने बुलाऊँ हूँ। भाई, वकील आ गया, बुला लिया भाई। अरे, वो कागज तैयार करवा रखे, कह के अपनी जमीन जायदाद के, अपने घर के। बोला, ये घर मैं जीऊँ इतने मेरा, मेरे दोनों का, और म्हारे मरने के बाद ये घर अनाथ आश्रम को दिया जा। छोरे ने पढ़्या, जी लिकड़ गया। अक यो एक तो घर था हम धोरै गाम में। फिर बोले, पापा, वो फ्लैट उड़े का? बोला, रे बावले बेटे, उस शहर में फ्लैट ल्यूँगा मैं, जिस शहर में मेरे बेटे ने खड़े होकर न्यू कहिए, पापा, आड़े दोबारा मत आइए, फिर मत आइयो दोबारा, इब तो आगे हो, उड़े मैं फ्लैट ल्यूँगा। अरे, बोले, न्यू को थे जमीन न्यू करी है? बोले, या मेरे पुरखा की जमीन है और पुरखा ही का मेरा घर है, इसने बेच के और मैं उड़े फ्लैट ल्यूँगा। अर भाई, मन्ने बेरा मेरी संपत्ति का मालिक तू है, मैं ऐसा काम क्यूकर कर दूंगा? जाओ आड़े तै, इस गाम में भी पैर मत टेक दियो कदे फेर, लिकड़ जाओ। नहीं थारा यो घर, और वो तो मन्ने एक अपना नाटक बनाया था, थारी न्यू देखण खातर कड़े ताईं गिर सको तम। वो तो मन्ने एक नाटक बनाया है, अक कड़े ताईं बाप का आगे, समझ गए? चले जाओ आड़े तै। इतने म्हारे हाथ पाँ चालैं हैं, इतने म्हारे सब कुछ है, अपने करेंगे, खाएंगे और फिर वृद्धाश्रम में जाएंगे। सब कुछ है म्हारे धोरै, लिकड़ जाओ आड़े तै। तो बहनों, भाइयों, जब या नौबत आजकल आ रही है, आ रही है या, सारे तो के होया करे भाई, धरती उथल पुथल हो जाए तो सारे हो जाते, पर सै तो जब ते सुनाई जा रही है। वा संपत्ति माँ बाप लेकर कित जागा? पर इब आजकल यो सिस्टम हो गया। ये पीछे बताई थी, एक रिटायर्ड ने आकर अपनी सारी जमीन सब कुछ दे दिया। और यो है आज की वा बात बताऊँ हूँ, अक मेरी जमीन का कागज बनवा दिए, अक मेरी जमीन जायदाद घर मेरा सब अनाथ आश्रम ने दिया जा, जड़ै म्हारी जिंदगी पूरी होगी इब। तो मेरे बहन भाइयों, थोड़े से समझो, ज्यादातर ये म्हारा सै नहीं, पर ये जो बाहरी संसार है ना, यो सारा बोले जिन्हें, यो थोड़ा थोड़ा होण लाग गया देख के। बाकी म्हारा मान मर्यादा और म्हारे एरिया में सै लड़े जाएंगे, भिड़े जाएंगे, पर आड़े ताईं नहीं आते हैं। पर जो आया है, वो कौन आवे है? जो अपने आप ने न्यू भी ला ले है, अक मैं सूं, अर या कोई फिर पाछे म्हारी बेटी घणिया काम में ल्या जा है। तो मेरे बहन भाइयों, इसलिए संस्कार जरूरी हैं। और वो कोन्या, न्यू कहती दुनिया रे देखियो रे किसे संस्कार सै। तो ध्यान रखियो, या नौबत किसे के नहीं आनी चाहिए। थारा जी करया करे तो कमेंट करो, थारा जी करे कुछ भी करो, पर एक आधी बार फैला दिया करो। मन्नै और घणे चक्करां की जरूरत नहीं है। जब या चीज जित तम देख लोगे, अक एक बेटा अर बहू एक माँ बाप नै बुढ़ापे में न्यू कह दे हैं, बाबू, इब किन तै आगे थे तम, इब आगे मत आइयो। अरे म्हारे धोरै तो, मेरा काम ना चलता। सोच के या बात, या बाप क्यों टूटे हैं, माँ बाप न्यू टूटे हैं। बहू, बेटी हो म्हारी, बहू के म्हारी बेटी है तो सो, सदा सुखी रहो। विचार बहुत अच्छे रखो। त्याग बिना, त्याग तपस्या, सेवा बिना किते ठिकाना नहीं है, चाहे कितने मंदिरां मांडे जाइयो।